मगधी वॉइस के जितना दर्शक हथिन सबके हमर प्रणाम है और पापा के भी हाँ, नमस्कार मगधी रहते। वॉइस के जे भी दर्शक है सबके प्रणाम, हार्दिक अभिनंदन। हाँ, आज एक ठो दुखद समाचार है। आज भोरे भोरे करीब करीब 7-8 बजे पता चल कि देश के महान गणितज्ञ जे आरा जिला के हलथिन, भोजपुर के हलथिन साहब। हाँ हाँ, बसंतपुर। बसंतपुर हाँ, गांव के श्री स्वर्गीय माननीय वशिष्ठ नारायण जी के देहांत हो गए। बहुत अपूर्णीय क्षति है ई, गणित के भी, अपन देश के भी, लेकिन बहुत उपेक्षित रहलथिन। सरकार उनका बड़ी उपेक्षा केलकी, यहाँ तक कि भोरे भोरे जब हॉस्पिटल से बाहर निकलथिन है उनका अच्छा। शव, हम्म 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 तो उनका एम्बुलेंस तक नसीब न होले। मतलब नीतीश कुमार शुरू से, तो नीतीश कुमार का बोली तो बाद में अइले, शुरू से ही हाँ, उनकर हाँ, उपेक्षा शुरू होले। से विजय देखू, जब वो अमेरिका से लौट के अयलथिन ओकर बाद से थोड़ा सा उनका शायद मस्तिष्क में कुछ प्रॉब्लम, सिजोफ्रेनिया नामक हाँ, बीमारी हो बीमारी गेलै। भेलै। ओकर बाद उ जो ऐसन उपेक्षित रह गेलथिन वशिष्ठ बाबू कि उनका पर कोई सरकार ध्यान न देलकै। एकर कारण का हो सका है, तोरा का लगा है? देखो, प्रतिभा सब में होवा है, लेकिन तकदीर सबके साथे चला है। जैसे महाभारत काल में देखलू कर्ण के, सब प्रतिभा हले ओराही, लेकिन ओकरा तकदीर के तमाशा कुछ ऐसन होलै कि ओकरा झेले पड़लै। इसलिए कर्ण कहल के ना कि हाय कर्ण तू क्यों जन्मा था, जन्मा तो क्यों वीर हुआ, कवच और कुंडल भूषित भी तेरा अधम शरीर हुआ। तो ये सब तकदीर के तमाशा है। अच्छा, समझ गए ना? ये बात सही है कर रहती ने, किस्मत अगर साथ ना दे है, किस्मते सब कुछ है। हाँ ना, लेकिन भुजबल भी कुछ है। वो मान लेली बात के, ओहू पर कहलके है कर्ण जरूर कुछ। हाँ, कहबे के पूछना हो तो जाति पूछो मेरे इस भुजबल से, दिव्य समान इस ललाट से और कवच कुंडल से, तब कहलके। लेकिन कुछ हुआ है ऐसा कि हर कोई किस्मत से लड़े के शक्ति ना पावा है अपना। बिल्कुल, हर कोई तकदीर से न लड़ सका है। सही कह रहा। कुछ लोग आश्रित रहा है सरकार पर, समाज पर, हैं? कुछ घटना ऐसा भी घटा है ना जे शायद पहले से लिखल रहा है का। देखो, लिखल ठीक है, लेकिन लेकिन एगो होवे ना will power, जरा कहा है इच्छा शक्ति, तो सबके अंदर वो ना होवा है। आ जेकर अंदर वो ना होवा है, वो समाज, सरकार, अपना परिवार पर आधारित रहा है। गलत कह रही है? ना ना, कह रहा है ठीक कह रहा है बतिया के, लेकिन लेकिन जब में लेकिन उपेक्षा, सरकार उपेक्षा करेगा, समाज उपेक्षा करेगा, परिवार उपेक्षा करेगा, तो कोई कहाँ जाएगा? बिल्कुल सही। फिर तो तभी जाके वो खड़ा हो सकता है जब सही में वो कर्ण हो। कर्ण का अवतार ही, जब कर्ण का अवतार ही जो है ऐसे परिस्थिति में खड़ा हो सकता है जब सरकार यानी हस्तिनापुर से उपेक्षित, परिवार यानी अपनी माता से उपेक्षित, बिल्कुल है, समाज यानी कि उस समय के जो समाज था उससे भी उससे उपेक्षित, बिल्कुल बिल्कुल। फिर भी उसने जो अपना स्थान बनाया ओकर गुणगान न कल जा सका है। यहाँ तक कि ओकरा ऊपर पूरा के पूरा रश्मि रथी सात सर्ग के हाँ, लिख लिखेबे कइले। देखो, कमो बेस तो लगा तू कुछ लिखला हुए जी। आज के जो परिस्थिति है ना, हाँ, खास करके जो गरीब वर्ग के लोग हथिन, हाँ, उनकर किस्मते लगा है कि ठीक ना है, बराबर लगा है कि शुरू से अंत तक ला जो तमाशा चल रहा है किस्मत के सबके साथ, वही तमाशा आज के गरीबन के साथ भी है। अच्छा, वही पर लगा है कि कविता उविता लिखा। हाँ, वो कविता लिखा लिया तकदीर के तमाशा। देखो, आज फिर एगो माघी पर दूसरा कविता प्रस्तुत हो तो हाँ, के सामने। भाग्य किस्मत सबके साथ निरंतर चला है, राजा हो या रंग, अपने भाग्य के अधीन सब रहा है। सतयुग, त्रेता, द्वापर या कलयुग, किस्मत शुरू से अंत तक सबके साथे रहा है। सृष्टि में ऐसा बड़ी कहानी है। समझ गए हो? राजा हरिश्चंद्र के किस्मत देखू, राम भी बचल ना हथिन, हाँ, कृष्ण, अर्जुन, युधिष्ठिर के जानबे करहु। सही बात। सबके अपन किस्मत के तमाशा देखे पड़ले। कलयुग में भी बेचारी बेबस जनता के अपने किस्मत के भाग भोगे पड़ रहे। ये लगा है गरीबन के किस्मत में आजीवन कष्टे लिखल है। हाँ। काहे कि तीन तीन पीढ़ी तक बेचारा आशा में ही पड़ले रहले है। हाँ। कि अब ओकर तकदीर जरूर बदले वाला है। लेकिन इंदिरा गांधी से लेकर मोदी सरकार तक सब सपना दिखा दिखा के फुर्र हो गए थी। सपने दिखावे के पीएचडी कैले हथिन जितना हाँ, नेता हथिन। हाँ, तो वही पर ना लिखल है। उन्हीं के कक्षा बन से लेकर के पीएचडी तक यही दिखा सिखावले जाए कि सपना बेटा तू कैसे दिखा सके। अच्छा वाला दिन अब जरूर आ जाए तो। हाँ। ई जनता सोचल कई। हाँ। काहे कि मोदी जी कहलथिन है। अच्छा। सबके उनका पर भरोसा और विश्वास अभी तक तो बनल है। हाँ। परंतु धीरे धीरे गरीबन के भी धैर्य टूटे लगले है और अच्छा दिन आवे के आशा छूटे लगले है। सही है बात। जैसे पिछली सरकार से मुंह टूटे में समय बीत गया, लगा है वैसे ही नयका सरकार से भी मोह भंग हो जैते। ना मिलती गरीबन के जो सोचले हथिन उ, तो हाँ। तो भंग होने है कि ना। हाँ, आगे कहा कि हे भगवान, हाँ, कौन महापुरुष कल युग में तारनहार बन के आई थी। गरीबन यही विचार करते करते लीला समाप्त करके परलोक प्रस्थान कर जाथिन। ऐसे ही दुनिया चलते रहते, पीढ़ी दर पीढ़ी ऐते जैते रहते, परंतु कौनो शासक वर्ग के कान पर जू तक न रेंगते। का कर भू जे राजा बना हथिन ना, बनला के बाद कहाँ ताका हथिन, बड़का बड़का सपना दिखावा हथिन, सुवचन से सुखद भाव बतावा हथिन, कर्ण प्रिय वचन से हृदय बाग बाग हो जा है। छाया वाला चंद्रमा दिखा के असली चंद्रमा पावे के सपना जनता के बीच जगावा हथिन। 5 बरस तक आशा लगल रहा है कि फिर चुनाव धमक जाए, फिर वही सपना और सपना, सपना और सपना, सपना के अंदर सपना पे सपना। इंसेप्शन बनैले हथुन नेता, इंडिया के इंसेप्शन, भारत के इंसेप्शन है। बस सपना के शब्द जाल में गरीबन फिर से नया सपना देखे लगा है। पिछले 70-75 बरस से तो यही हो रहा है। नया पुराना राजा चेहरा देखते देखते दम टूट जा रहे। परंतु गरीबी खानदानी निशानी बन जाए। किस्मत पर लोर टपकावे के सिवा कुछ न कर पावा है। एकर एगो सबसे बड़ा जो कारण है ना, हाँ, ओकरा बतावल जरूरी है। बिल्कुल जरूरी है। काहे कि सब लिखतुन कमेंट में कि ऐसे तू कैसे करल हुए मोदी जी के जी। एकरा पर केकरो ध्यान न जाए। ध्यान न जाए त ना सवाल पूछा तीन जरे बता दो ने देख के। हाँ, काहे कि सरकार बदलला पर हाँ। व्यवस्था न न बदला है। हाँ, सरकार बदलला पर व्यवस्था न न बदला है जी। नेता मंत्री जरूर बदल जाथिन। हाँ, नेता मंत्री बदल जाथिन, परंतु आईएएस आईपीएस और कर्मचारी लोग जे जनता के गरीबी मिटावे के योजना चलावा हथिन ना, एसडीओ बीडीओ हाँ, जी। हाँ, वही सब जो पूरा पढ़ लिख के मेहनत करके कवाड़ा हथिन, हाँ, सरकारी नौकरी ले हथिन। हाँ, सबसे ब्रिलियंट मस्तिष्क वाला। हाँ, ओनी तो ना चेंज होवा ना, ज्यादा ज्यादा तबादला होवा होते। वो तो पहिल के रह जाथिन। हाँ। खाली उनकर जगहिया बदल जाए। अच्छा, वही तबादला जे कहल। हाँ, कार्य प्रणाली में तो बदलाव होवा है ना ना जी, पर एकरा पर ध्यान ना दे हथिन। खाली सरकार बदलला से गरीबी ना मिटतई और न गरीबन के किस्मत में बदलाव अतई। हाय रे किस्मत, कह कह के पीढ़ी दर पीढ़ी ऐसे ही अते जाते रहथिन। ई तो सृष्टि के नियम है ना, ई कैसे बदलते। शासक वर्ग तो जैसे लोहा के पेड़ बन गलथिन है। हाँ। करुण पुकार और अश्रुधार से भी न पिघला हथिन ना भाई। उ सब सोचा हथिन गरीबन के चिल्लाई के काम है, टरटरा दही ऐसी, सब झूठे चिल्ला रहे है, चिल्ला दही ऐसी। उनका लगा है कि वो सब प्रेम के गीत गा रहे है। हाँ, प्रजा में सगरो सुख शांति है। हाँ, पूरा अच्छे दिन व्याप्त है भारत के कोना कोना में। कहे कि सगरो से शांति व्यवस्था कायम होवे के खबर अफसर दे दे हथिन। हाँ, सब ठीक हो। हाँ, बिल्कुल एकदम चकाचक। कागज के पन्ना पर हकीकत के चेहरा कहाँ छपा हथिन। आहा, का लाइन है जरी दोबारा फिर से। कागज के पन्ना पर हकीकत के चेहरा कहाँ छपा हथिन। क्या बात है, वाह वाह। खाली झूठ के पुलिंदा असली हाकिम या सरकार के सामने पहुँचा दे हथिन। क्या बात है। रुपया के खर्च के आंकड़ा तो ऐसन ऐसन बतावल जा है, मानो सब 100% गरीबन के बीच पहुंचिए गेले है। अगे मैया गे मैया। सरकार के अपन रिपोर्ट कार्ड जरा श्वेत पत्र कहू। हाँ, श्वेत पत्र। हाँ, संसद में बता के खुशी जाहिर कर दिया थी। श्वेत पत्र है कि काला पत्र, कृष्ण पत्र है? ये समझू कुछ बोले वाला के मुंह भी बंद कर दिया थी। हाँ, मीडिया खरीद ले थी। हाँ, बस फिर वही किस्मत के रोना। हाँ, रोते रोते बेचारी जनता, हाय रे हाय रे तकदीर के तमाशा, कहते कहते दम तोड़ दे हथिन। प्याजवन के व्यापारियन के देखलू, किसानवन के कैसे छाती पीट के रो रहे हैं। ऊपर से नीचे तक सब एक एक कहानी है, आगे सुनू ना। हम मतलब उन्हीं से 8 रुपए के जी प्याज खरीद रहे है, बाजार में 100 रुपए के जी बिक रहा है। तब आदमी का रोबे न करते जी। पंचायत से लेकर जिला स्तर तक, हाँ, ऐसन ऐसन आंकड़ा बतावल जा है। हाँ, मानो गरीबी भगावे के सब ठेका संपूर्ण हो रहा है। वाह। 3 लाख टन खाद का वितरण, खरीफ फसल के बीज का वितरण, रबी फसलों के बीज का वितरण। क्या बात है। केसीसी द्वारा किसानों के बीच 3 लाख करोड़ की सहायता। ऐसा हो जीती तो स्वच्छता अभियान में 10 लाख करोड़ खर्च। आई जी हम सुन ली कि टॉयलेट के जगह पर खाली गड्ढा खोन के देखा के फोटो पैसा ले लेल की जी। ये कहूँ सभी योजनाओं का हिसाब किताब जो है, हाँ, बिल्कुल सही, दुरुस्त, पाक एवं दुरुस्त बतावल जा है। अच्छा, बस सरकार मस्त और जनता बेचारी पस्त। बस सरकार मस्त, हाँ, जनता बेचारी पस्त, चाहे चाहे उस सरकार के करो रहे, करो रहे। ये सब केवल कागजी घोड़ा है। अच्छा, हकीकत बिल्कुल न है। अच्छा, हाय रे किस्मत, खर्च अरबों खरबों और परिणाम नदारत, चिराग तले अंधेरा। ई जनता के आर्तनाद है, सुन लेहू जी, ई जनता के आर्तनाद है। साहब और सरकार समझ लेहू, अब धैर्य के बांध टूट रहे है, सब के सब उब रहे है, काहे कि सब बेचारा डूब रहे है। यदि किस्मत में यही लिखल है तब तब दोस्त तोरा पर कहेला लगाइयो, जे लिखल है वही न होता है। गरीब के किस्मत लगा है कबो न बदलते। हाय रे किस्मत, हाय रे तकदीर के तमाशा। वही हाल होली वशिष्ठ नारायण के। मरला के बाद उनका कहल जाए ना कि मरला के बाद थोड़ा कफन भी नसीब ना हो, तो जो उनका सुनली कि एम्बुलेंस भी ना मिलली उनका घरे पहुंचावे लगी, कितना दुख के बात है। गरीबन के लगाए कोई उपाय ना है। मतलब इतना प्रतिभा होने के बावजूद अगर नहीं सहायता, हाँ, पहुंचा तो फिर क्या कहिएगा। चला हाँ, तो नेता के पूजा हो हो। हाँ भाई, प्रतिभा के पूजा ना हो। नेता रुपया छल का पैठ। दिनकर जी लिखलथिन हलेरा पर, हाँ, कि कवि कोविद विज्ञान विशारद कलाकार पंडित ज्ञानी, ये तीनों होते ही हैं उज्जवल चरित्र के अभिमानी। इन विभूतियों को जब तक संसार नहीं पहचानेगा, राजाओं से अधिक पूज्य जब तक नहीं से वह मानेगा, तब तक पड़ी आग में धरती इसी तरह यकुलाएगी, चाहे जो कुछ करे दुखों से छूट नहीं वह पाएगी। एकर अर्थ समझे हैं कि पंडित सुरह जो सारे समाज का वही अनादर पाता है। ये परिस्थितियां हैं कि पंडित विशारद कलाकार ज्ञानी, मतलब समझिए वशिष्ठ नारायण ज्ञानी थे ना जी, विज्ञानी ज्ञानी, उनको आदर, उस मैथमेटिशियन कोई था ही नहीं, उनको आदर नहीं दिया, उनका कोई फैन फॉलोइंग नहीं है। नीतीश कुमार का फैन फॉलोइंग है, हैं, जहां नीतीश जाते हैं भीड़ लग जाता है। जितना थर्ड क्लास के नेता थे ओकरो फैन थी, फैन अनंत सिंह जितना गुंडा है, जितना क्रिमिनल है, सबके फैन है आज। हम खुल के कहेंगे, खुल के कहबे डरबे ना जी, मगहिया से रही कहेगी कौन बात है, है सबके फैन है। जहां जहां थी हजार हजार के भीड़ लग जाए, लाख लाख के भीड़ लग जाए, लाखों पर करोड़ों खर्च खर्च। इतना महान ज्ञानी वो बेचारा हॉस्पिटल के बाहर नेता के एगो छींक आ गेलो तो तुरंत पूरा मीडिया में जे तो कि फैल गेलो बात। अब वशिष्ठ नारायण मर गेल तो उनका तक एम्बुलेंस न पहुंच रहलो। ये व्यवस्था हो बिहार के स्ट्रेचर पर पड़ल है, उनके पास खाली उनकर भाई खड़ा है। हां, कितना दुख के बात। बिहार के आदमी कहां हलथिन? तो यही बात है कि चाहे कुछ कर ले बिहार दुखों से छूट नहीं हो पाएगी। हाँ बिल्कुल। इसी तरह कुल आएगी। बिहार के यही किस्मत जनता के नहीं है। विद्वान के पूजा करबहू तब ही ना। जे तू किस्मतवा कहानियां कहलू, ई जनता के किस्मत ना है, ई बिहार के किस्मत है। जे कहो ई बिहार के किस्मत है, ऐसी रहते। काहे काहे कि तोहनी ओकरा आदर ना देहु जे कारण जे है हम सब बता दिलिए। हाँ, अब ओकरा पर अमल करना ना करना सरकार के काम है। जेरा आदर देना है तोरा आदर ना देहु, ना देहु। ज्ञानी के आदर देना है तोरा ना देहु। क्रिमिनल के पीछे तू बंदूक लेके दौड़ा हूँ दिन रात। बिल्कुल, कहाँ से तू तरक्की करबू जी? बिल्कुल है कि ना? सही बात। चला ठीक हो, बाकी तो जानिए रहलू है का है ना है जे। फिर भी अगला बार बहुत बहुत धन्यवाद। और जितना भी दर्शक हथिन सबके प्रणाम हमरो तरफ से, पापा के तरफ से भी दोबारा। हाँ, अभी अब वीडियो के शेयर करू हल के जितना दर्शक हथिन उनका सबके सादर अभिनंदन। और शेयर करू हल और सब्सक्राइब करू हल, लाइक करू हल और कमेंट में लिख के बताइयो हल कि कैसे बिहार बदलते, कैसे सुधरते। ठीक है, जय हिंद, जय भारत, जय मगध। जय मगध, जय बिहार।